श्री वरसिद्धि विनायक अष्टोत्तर ॐ विनायकाय नमः ॐ विघ्नराजाय नमः ॐ गौरीपुत्राय नमः ॐ गणेश्वराय नमः ॐ स्कंदाग्रजाय नमः ॐ अव्ययाय नमः ॐ पूताय नमः ॐ दक्षाध्यक्षाय नमः ॐ द्विजप्रियाय नमः ॐ अग्निगर्वच्चिते नमः ॐ इन्द्रश्रीप्रदाय नमः ॐ वाणीबलप्रदाय नमः ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः ॐ शर्वतनायाय नमः ॐ शर्वप्रियाय नमः ॐ सर्वात्मकाय नमः ॐ सृष्टिकर्ते नमः ॐ देवानीकार्चिताय नमः ॐ शिवाय नमः ॐ शुद्धाय नमः ॐ बुद्धिप्रियाय नमः ॐ शान्ताय नमः ॐ नमः ॐ गजाननाय नमः ॐ द्वैमातुराय नमः ॐ मुनिस्तुत्याय नमः ॐ भक्तविघ्नविनाशकाय नमः ॐ एकदन्ताय नमः ॐ चतुर्बाहवे नमः ॐ शक्तिसंयुताय नमः ॐ चतुराय नमः ॐ लम्बोदराय नमः ॐ शूर्पकर्णाय नमः ॐ हेरम्बाय नमः ॐ ब्रह्मवित्तमाय नमः ॐ कालाय नमः ॐ गृहपते नमः ॐ कामिने नमः ॐ सोमसूर्याग्निलोचनाय नमः ॐ पाशाङ्कुशधराय नमः ॐ चण्डाय नमः ॐ गुणातीताय नमः ॐ निरञ्जनाय नमः ॐ अकल्मषाय नमः ॐ स्वयं स्वयंसिद्धार्चितपादाय नमः ॐ बीजपूरकाय नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ वराय नमः ॐ वरदाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ कृतिने नमः ॐ विद्वत्प्रियाय नमः ॐ वीतभयाय नमः ॐ गदिने नमः ॐ चक्रिणे नमः ॐ इक्षुचापादृते नमः ॐ अब्जोत्पलकराय नमः ॐ श्रय नमः ॐ श्रीपतये नमः ॐ स्तुतिहर्षिताय नमः ॐ कुलाद्रिपुते नमः ॐ जटिने नमः ॐ चन्द्रचूडाय नमः ॐ अमरेश्वराय नमः ॐ नागाय ज्ञोपविते नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ रामार्चितपदाय नमः ॐ रतिने नमः ॐ स्थूलकण्ठाय नमः ॐ त्रयीकर्ते नमः ॐ सामघोषप्रियाय नमः ॐ पुरुषोत्तमाय नमः ॐ स्थूलतुण्डाय नमः ॐ अग्रगण्याय नमः ॐ ग्रामण्ये नमः ॐ गणपाय नमः ॐ स्थिराय नमः ॐ रुद्राय नमः ॐ सुभगाय नमः ॐ शूराय नमः ॐ वागीशाय नमः ॐ सिद्धिदाय नमः ॐ दूर्वाभिल्वप्रियाय नमः ॐ कान्ताय नमः ॐ पापहरिणे नमः ॐ कृतागमाय नमः ॐ समाहिताय नमः ॐ उक्रतुण्डाय नमः ॐ श्रीप्रदाय नमः ॐ सौम्याय नमः ॐ भक्तकाङ्क्षिताय नमः ॐ अच्युत्याय नमः ॐ केवलाय नमः ॐ सिद्धाय नमः ॐ सच्चिदानन्दविग्रहाय नमः ॐ ज्ञानीय नमः ॐ मायायुक्ताय नमः ॐ दान्ताय नमः ॐ ब्रह्मिष्ठाय नमः ॐ भयवर्जिताय नमः ॐ प्रमत्तदैत्यभयदाय नमः ॐ व्यक्तमूर्ताय नमः ॐ अमूर्तकाय नमः ॐ पार्वतीशङ्करोत्सङ्गकेलनोत्सवलालनाय नमः ॐ समस्तजगदादाराय नमः ॐ वरमूषकावाहनाय नमः ॐ हृष्टुताय नमः ॐ प्रसन्ननात्मने नमः ॐ सर्वसिद्धिप्रदायकाय नमः